क्रेस्तार 22 फेब्रुवार 2024 सान पेद्रू धर्मदुताचे सोदरेची परब. मुखेल वळ हांव म्हजी सोबा बांदतलो. नियालाक आदार. पवित्र पुस्तकान आमकां कितलेच कडेन खडप हें उतर मेळटा. खडप घोट हालोना धोलोना तसले अखंड खडप. खडपाक जितले पुसतात तितले ते सुरसुरी, पूण ताचेर कितेंय पडत तर ताचे गोठान. आयच्या पयल्या वाचपान देवाचे उतर वडिलांक उलो करूंक शिडकायता आनी म्हणटा, तुमचे आदीन दिलोल्या हिंडाची जतनाय घेयात. जबरदस्ती करून न्हय, पूण नमुन्याचे मनीस जावन दाखयात. हातान जुट्टी आसतना जाय तशी चलोवंक जायना. जण एकलो ते जुट्टेची जबाबदारी दिवंक न्यायसोबे मुखार उबो उरतलो. शुभ वर्तमानान जेजून पेद्रूक खडप म्हूण पाचारता. सोबा बांदतलो म्हणटा. जेजू पोलेता पेद्रून ताका सारको वळखलो. तो समजलो होच तो इजायस प्रवाद्यान परगटलोलो. अजाप पोवन बुद्ध दिनार, पदवीदार देव, फुडल्या युगाचो बाप, शांतीचो कुंवर, आनी हाकाच लागून तो म्हणोंक पावता, तूं क्रिस्त जिव्या देवाचो पूत. आनी ह्या ताच्या भावार्थाक एक मोलाचो इनाम फावो जाता. एक व्हड जबाबदारी फावो जाता. पवित्र सोबा बांदपाची जबाबदारी. खडपार घर बांदले ते पावसाच्या उदकाच्या लोटान, वादोलाक फुडो करूं पर्यान घोट अखंड उबे. देव आमकांय असले अखंड भावार्थाची जावंक मागता. म्हजो थाराव ल्हान वस्तूंनी अखंड भावार्थाची जावंक जेजूचो पाटलाव करूंक वावुरतली.